का का खरीदथन, वो आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो मोर ब्लॉग में। तो चलो आप मन मस्त अपने ब्लॉग में बने रहो। ए मेर का बने दे मन का हरे हारे। ये देखो। गणेश भगवान की जय। तो संगवारी हो, हमन ह गोल बाजार आ हन, मतलब गोल बाजार आबो कि नहीं सोचे रहे, लेकिन गोल बाजार आ गए। चलो, एमन बब्बा बब्बा खेलत हवय संगवारी हो। तो हमर गोल बाजार में आनी बानी के एकदम अच्छा अच्छा चीज घलक मिलथे। यहाँ देखो, केरा, सेब, संतरा, मुसब्बी सब संगवारी हो। अउ अभी हमन घुसत हन। एला मैं नहीं जानव दादा उतना ज्यादा, मैं तो यहाँ आके खुदे कंफ्यूज रहत हूँ संगवारी हो। तभी कहाँ जाथन छोटू मन? दोस्त के दुकान। अभी अपन दोस्त के दुकान लेगत संगवारी हो, हमला फैंसी दुकान, ठीक है, तो जात हन कति करा हे ते। आनी बानी के बैंगल। तकरा संगवारी हो, मोर भाई हो। पूजा फैंसी करके। त एतिल नहीं, ओ तो ओला बताते से एकदम फट ले जान डरते हूँ, पूरा वहाँ एक राउंड घुमाए हमन ला। बोले भी मैं थी, गोल बाजार, चूड़ी लाइन, कंचन कॉम्प्लेक्स। तो संगवारी हो, फाइनली हमन ह आ गेन गोल बाजार में सब झन, ठीक है। अउ का का खरीदे हन संगवारी हो, मैं तो बहुत ज्यादा, मतलब कि बहुत अकन वीडियो नहीं बनाहूँ, काबर कि एती आ ओती जा, एती जा ओती आ, ठीक है, पूरा भीड़ के मारे चीव चाव चीव चाव। तो संगवारी हो, सबसे फर्स्ट टाइम में दिखा हाँ मैं हा मोर बेटा बर का ले हूँ तेला, ठीक है। तो देखो, ये वाला कपड़ा ले हूँ संगवारी हो बाबू बर। फिलहाल तो मैं देला देख के ले हूँ, बहुत ही अच्छा लगत है, वो लंबा भी है, एकर सेती काबर कि अब्बड़ मड़ियाथे संगवारी हो, मड़ियाथे ना, तब फिर जो घुटना है ना, तो पूरा करिया पड़ गया मोर लइका बेचारा के, बहुत ज्यादा मड़ियाथे। तो देखो, ये हरे ऊपर के ओनली 200 रुपये के संगवारी हो, मस्त बढ़िया स्टिचेबल वाला कपड़ा हरे, इसे तने वाला, ठीक है, बहुत ही अच्छा, बहुत ही प्यारा हवे। एक ठो एला ले हूँ, एक ठो ले हूँ ये दे, ये वाला ना, जो कि बहुत ही प्यारा वो हवे, देखो कितना सुंदर है, छोटे छोटे, ठीक है। एकरो हवे थोड़ा स्टिचेबल, और एकरो साइज हवे उसने लंबा ही करके ले हूँ, मस्त बढ़िया, जितना चाहे उतना मड़िया मड़िया के खेल, जैसे पाए वैसे खेल, ठीक है, ऐसे के खेले हूँ। और हमन हा शॉपिंग करे हन बाबू बर, देखो ये छोटे वाला लोफर जूता संगवारी हो, ये देखो कितना प्यारा है ना। ये हरे मोर बाबू भी तो एक नंबर सुंदर वाला लोफर जूता संगवारी हो, छोटे से। मोर बेटा पहन के देखिस, बहुत अच्छा होइस ओकर में, मतलब ना 1 साल के होत ले पहिनी एला, बहुत ही अच्छा है संगवारी हो। एकर प्राइस ला एकर पापा जानही कितना खर्च ला, मैं सिर्फ पसंद करे हूँ। और ये वाला बैग ला ले हन संगवारी हो, जो कि मोर भाई लिस हे अपन बर। देखो कितना प्यारा है ना, मस्त। अरे गोल बाजार के ही हरे कि वहाँ जाबे सस्ता भी मिलथे, महंगा भी मिलथे। ये हरे 300 रुपये। घाटा है कि सस्ता, घाटा है कि महंगा, तेला बताहू, सस्ता की डरे हो संगवारी हो, ठीक है। अउ तो ले हन बहुत सारा ऐसे शॉपिंग करे हन, वो भी आज मोर लिए नहीं करे हूँ संगवारी हो, पूरा मोर पतिदेव के लिए करे हूँ। मतलब मैं नहीं करे हूँ दादा, अपने करे हवे अपन पसंद के लिए। कई ठन मैं छांटे हूँ, तो बाकी देखो ये वाला सब, सब ला खोल खोल के देखिस हे बस। आए ना स्टिचेबल है रे, एक नंबर। अब कितना करे पता है संगवारी हो ना, आज मस्त ऑफर चला 200 रुपये के। 200 में कैसे है तेला बताओ, मस्त है कलर पूरा देखो, ये दे, ठीक है, ये वाला है एक ठो, एक ठो ये वाला है। एकर जो ये दे बने हे ना, तेमन मोला बहुत ही प्रिंट हा बहुत प्यारा लगे संगवारी हो। तेला भी नहीं पसंद करो, लेकिन ये नो स्टिचेबल, वो है बड़े अच्छा है, 200 में का घाटा है, 4 दिन पहनो, फिर फेंक दो। काम में जाए के बाद काम में पहने बर ही लेवा हो ना। एक ठो ये वाला है संगवारी हो, जेला मैं जमाड़ रहे हैं और एला मैं हा नहीं उधाड़ो, मैं झाड़ो झाड़ो नहीं दादा, गाड़ी खा जाहूँ, ठीक है, इसने दिखा दो। तो ये हरे मस्त बढ़िया कत्था कलर में है संगवारी हो, अउ कतना हरे पता है आप मन ला? 400 का है जी। ये वाले 400 के संगवारी हो। और ये वाला भी कपड़ा मन ना बहुत प्यारा है, ये वाला भी 400 का है। और एक ठो हरे दे जींस पैटर्न में, देखो कितना जबरदस्त है, एक नंबर ना। ये हरे 600, एकदम एक नंबर, मस्त। और एक ठो मोर भाई अउ लिस अपन बर, तेला ना पहिन के मटमटाए गे घूमे बर। ठीक है संगवारी हो, तो आज ज़्यादा कुछ नहीं, इतना ही बस शॉपिंग करे हंव। एक ठो मोर बर मंगलसूत्र भी ले हवं, जेला मैं बल्लू जी ला नहीं बताऊँ, काबर गाली देथे ना, तेकर सेती अब्बड़ लेथस संगवारी हो। तो मस्त बढ़िया मैं सुंदर अकन एक ठो मंगलसूत्र ले हूँ, जेला मैं मोर बल्लू जी ला नहीं बताए रहे हूँ, लेकिन अभी वीडियो में बताऊँ। ये देखो, ये अच्छा लगिस हे ना, ले ले। ठीक है, ये वाला हरे, ये भी प्यारा है। तो संगवारी हो, एला तो देख रहे हो आप मन, अउ मैं तो संगवारी हो, मस्त बढ़िया मैं शॉपिंग वॉपिंग कर ले, घर आ गे संगवारी हो। शाम के 6 बज चुके हैं, दिया बाती करबो। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला छोटे से रखता हूँ, अपन अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। मिलता है नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।